मुख्तार अली जख्मी शेर बाकी शेर जी शानदार कामयाबी खां पोइ चौधरी असगर थई पेश करे सिद्धी शेर मुझे अंदर में उल्ला नहीं बनी रहा है दुनिया मारा पानी थी बीदाओ जानी चुप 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 दुश्मन सारा पानी थी बीदाओ प्यारा चुप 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 अच्छा है बरोचा वर्षदाई का दिखा पांजी जान दे हर संद जंगाड़ी ने मान माथी करबला जे शहीदन जे आडो तो ते ताई थी तुझी शादी मुंशी मुराद सा गई वेदी तौबा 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 खुशी हमारी महफिल यारा तेरा भलारी अज त मुझे घर में या लगी वही बहारी एहड़ो रक्स कयो बजे तारी ते तारी ए तो जो बजे करिए जो जंग जारी रहती है धरती हल्लू पुनहला हल्लू एक डुबरी भी मच्छर घना मां तुझो पलांत न कया सिंध धरती जो हलाली पुत्र न आया जंगल पहाड़ चमनता नादे अली मुश्किल से मुझी हर कजा मुश्किल कुशा अली अली जिद्दी शेर जिद्दी जिद्दी जिद्दी
छा थियो आहे रसूल बख्श? कहिड़ी मुसीबत मथां पई अथई जो सॼी ओताक मथे ते खई अथई? रिसम मुंहिंजे बचड़े खे ॾाढो बुखार आहे। तव्हांजा डॉक्टर था चवनि हिनखे शहर खणाए वञो। हिकु डुबरी ॿियो मच्छर खणा। अरे हेॾे हेतिरो सारो रुपए ते ख़र्च थियो आहे, उहो केरु भरींदो? मुंशी मां पंहिंजी जाइ ते वसाए खे छॾे थो वञा। तूं केरु थींदो ई फ़ैसिला करण वारो त केरु किथे मुक़ररु करणो आहे? जो कमु तोखे करणो आहे, ॿिए खे न। न रिस न, ईअं न कयो। मुंहिंजो पुटु मरी वेंदो। रिस मरी वेंदो त पोइ ख़बर जो बंदोबस्त असां कंदासीं। बसि न बाबा मुंशी, रसूल बख्श सही पियो चवे। जेकॾहिं असां पंहिंजे हारियुनि जा मसइला हल न कंदासीं त ॿियो वरी केरु कंदो? मुंशी जी साईं, हिन छोकिरे खे थोरो खेॾा। तव्हांजो हुकुम खपे। कुझु वाइदा ठोकर मां दिमाग खराब थी जा। पानी जा मुझी बनी भरी काने, ये शुरू थियो ही बाबा पानी के दो भनी जा मुझी बनी भरी काने। अजा है टाइम लगो पियो सवेरे मुझी बनी में पानी भी तो थई। दिमाग खराब थई जा, मगज में लिड थई छा जो घड़ी घड़ी जी तो पानी मुझो फनी। अरे चाहे छा थो खुथल बकरी भंग पीती थई छा या दिमाग खराब थियो थई? यको तो कबर वांगर ट्रा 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 कंदो थो अचे। 2 कलाक वधीक पानी वही विया हो, 2 कलाक पूरा। हाणे पानी वारो मुंहिंजो आहे। ॾिसा केरु थो रोके? तूं रोकी दे मूंखे, रोके ॾेखार। अञा बनी असांजी भरी काने, कोडर खणी अची बीह रही। अञा मुंहिंजो टाइम लॻो पियो आहे। दिमाग़ तुंहिंजो ख़राब आहे छा? पानी पियो थो मुंहिंजो ख़राब करी। हिकु पानी मुल्क में लफे कोन। सूरनि सां मां बनी भराई आहे, वरी अची कोडर खणी बीह रही। कुछ दिमाग धार खुदा जो कसम वडो पखी लाया है। एक डुबरी बियो मुखे मच्छर खणा। अञा टाइम पियो आहे पानी में, टाइम अञा मुंहिंजो वारो आहे। तूं सवेरे जेको आहे सोची गंढो ॾिनो आहे, गंढो पेड़ो ॾिनो थी ॼण चौकीदार सुतो पियो आहे। कुझु होशियारी कर, मां त वॾी फशरी थींदी हिते जहिड़ा थींदा। मां त सभु कुझु सम्झी वियो आहियां। मां सम्झां थो त तोखे अज़ल ज़रूर खयो आहे। जेकॾहिं न मुंहिंजो दिमाग़ फिरी वई न, मुंहिंजी मुराद अहिड़ी धमड़ी ॾींदोसांइ, अहिड़ी धमड़ी ॾींदोसांइ, धमकणी लेवल करे छॾींदोसांइ। अरे हिकिड़े डुबरी ऐं ॿियो मच्छर खणा। हैबत खान जो मुंशी आहे। हैबत खान तमामु वकील अथई। मां तो चवां विझाए छॾींदुई, मूंखे ख़बर आहे न। अरे हैबत खान जो दड़को ॾेई मूंखे ड्रेॼारे थो। ज़मीन मुंहिंजी पंहिंजी, पाणीअ जो वारो मुंहिंजो पंहिंजो। अञा 2 कलाक वधीक विया, मथो वरी रोब थो करे त हैबत खान हैबत खान। मां हैबत खान जी कड़ ते कोन वेठो आहियां जो हैबत खान जो दड़को थो ॾे। ॿिया के हारी नारी हूंदी जेके तुंहिंजे रोब में ईंदा,
मां पाण पंहिंजी ज़मीन जो हारी बि आहियां मालिक बि आहियां तो तूं प्यार में कोन सम्झंदी मां बाहूं वटां कोई ने ॻाल्हि खे ॾिसूं था हिकु डुबरी में मच्छर घणा वॾी फशरी थींदी हाँ? अरे अबा ॾिसो करे छा थो खुथल फूसड़ी बाहूं तो कूजे मुसावड़े दे हलिया लव मैदान ते अच पुट अच अच त मां तोखे धमड़ी अड़ी तो ॾियां जो ॾेहनि खे ॾस ॾींदे वरी न मुंहिंजे साम्हूं ईंदे ठीकु आहे भला अच का ॻाल्हि कान्हे अच भला छेड़ो आहे त छेड़ो आहे झेड़ो बि मुड़ुस कंदा आहिनि हा डुबरी ॿियो मच्छर घणा अपारे कन में सूरा कन में अपारे ओए ओ फुरलिया बगल में फुरलिया ताने में तो ताने अपारे अरे कनो न मार रोजा रखन पानी सब तो जो मुखे रो कोड़ो गिलास कर पानी जो थाने मां कुराड़िन के पियाया ए हर पानी तो जा मुखे बिड़ना अरे अपारे मुखे छडाई दे बा बली बोड़ मुखे बिरकी थी नी थई ॿी त ॿटे ॿिया टोबा ॾिया आहिनि हां हिकु ॿ कलाक वधीक पाणी वही विया वरी पाणी ते थो अचे त पाणी छो बथे थई वरी ॿटे तारू न अरे छडायो गुथा लॻंदो तूं ॻाल्हाए कोन ॻाल्हाईंदो गुथा हे पूछड़ी तो सा चाव चाहींदो छड़ बाबा छा थो चए हुनजी ॻाल्हि ॿुध छा थो चए हुनजी ॿुधा तूं ॿुधाए न हो सही तो चए हो सही बिठा करे पियो न बाबा छड़ अल्लाह लगा खाने के पांचो बूथारो ॾेखार कुथल बकरी अरे बारे मुखे सी तो लगे अरे मां कढो अरे बाबा के सील तो लगे छडायो अरे ती तस हूं तस गैरत तो साकड़ा कोन चाहिदो उठ हल ॾाढो सी आ हले बंदा हले वञना हाले अल्लाह जे अदा नूरात जहाना न त जरे कबर मकाना कैसी ताई आखिर कैसी ताई ता पंजे चप्पल ते चुप जा ताला हणी जुल्म पैदा ॾिसंदो ओ तो हुजे सालम ऐबत खान खिलाफ नारा बुलंद करे ओ तो हुजे जेको सालम ऐबत खान जी हस्ती मिट्टी में मिलाए कपड़ी ॾिसो हमेशा इनकलाब आवाम जी ताकत सां आयो आहे आखिर कैसी ते कड़ो थी गुज़ारींदासीं अचो त गॾिजी हिकु मुठ ॾियूं ज़ुल्म जा कोट किराए वञी फोड़ा करे छॾियूं आहे को ओ तो हुजे साथ ॾींदो हिकु थींदो आयो सुना साईं तो छा चयो त इनकलाब आणियो इनकलाब जिंदाबाद आजो तो आजो त इनकलाब आणी इनकलाब जरूर ईंदो पर हैबत खान जे खिलाफ न पर हैबत खान जी हिमायत ॾींदो
दादागिरी हाँ दादागिरी नहीं वह बदखान जैसा मुगल देख दादागिरी नहीं जैसा ने जैसा इन्हें के तो कुटिया देख ले तो आजी सुपार ये बदखान जैसा मुझे के खिलाफ कलावा उन्हें जब खान के खिलाफ करेंगे सत्य जो पुजारी आया भाई हमेशा सत्य जो आलम बुलंद रखे बस बस जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद इनकलाब जिंदाबाद सैदा मुझे शिकार में टंगन वाला अरे असांजे रंग में भंग न मिलाए न तो सुठो न थींदई शिकार त अॼु मां तूं चयो कंदुसि भोलड़ा रंग में भंग कीअं विझबी आहे
वो अॼु मां तोखे ॾेखारींदुसि। न्याणियुनि खे कीअं छॾिबो आहे? वक़्तु भरो छा पियो चए? मुंहिंजे शिकार जे वेझो न अच, तो वारो करे त बि भंगोयो थो वञे। तूं जो मां उहो हशर कंदुसि जो दुनिया ॾिसंदी। न पाओ तो भलो आ। अम्मा अदा के काबू करण जो हिकड़ो ही तरीको आ। अदा जी शादी कराए पाणे भाजी साई मां अची काबू कंदस। ओए हो मुजी भेण भी मुजी दुश्मन थी बीठी आ, तू भी इनन सा। अदा अमर नदी सही थी चवई, अच्छे मथे का पोत शादी कंदे छा? अड़े मुजा चौथा भा जेसे तू पाण भी शादी न कदे न तेस ताईं ये गुलाम हैदर शादी को न कंदुई। हाँ हैदर हाणे मुझे शादी जो असर न कर, छो जो उन सा मुझा रूह जा गंडा पा गया। अम्मा मरहुमा भाजाई अदा बशीर देड़ो को जादू कयो जो इंतकाल थियण खां पो भी 5 साल ताईं अदा को विसरी कोने। बस बा मुझी नौराणी हुई बेड़ी। अम्मा हो दिस तुझी बी नौरी भी अची वई। पुफी ओ पुफी लस्सी त भरे दे। खोड़ मुझे अमर ला लस्सी। तरस मा तरस लस्सी थी पिए मखण थी खाए मासी लस्सी थई मखण थई आहे आहे पी। गुगु वजियो लस्सी वठण आई आ, इनके चौरी के हिते रख हलिया मुसा कुतर कर। मां न विंदस। घणा दी लस्सी पीती तई ॾाढा मखण खादा दे ॾिसां त सही तुझे ने डोरन में ताकत आहे। हलिया पुफी ए छदीस छोकरा छोकरी के मारी दे छा भला। पुफी छा कदई हलिया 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 कुतर कर। मां न कंदस। कीअं न कंदी है? वठ ते हिते हथ विझ। मां न कंदस। करे चाती पई हथ हिते विझ। वठ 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 इन मां मुठियो तो ॾिया चमा ॾाढो साइन त वठ। घणा ॾींहं तो बि लस्सी पीतियो मखण खाधई मासी लस्सी आहे मखण आहे कुझ ते कम कर त ख़बर पवई। घणा ॾींहं लस्सी पीतई मखण खाधई। हल हला
दे जोर कोन थींदो मूंखां एड़ा पुठाड़ ते वहाई तो माई सीधी थी वेंदी है कर छडी छो न तो विचारी के छो थो चेड़ाइस अमड़ तू माठ कर मां भी तदे सा त हड्डू वरेस तो या न या ये वेठे मानी हराम थी करे आखिरकार की तेरी गुलाम हैदर जी जाल थियाणी तद ॾिसो हलाए हलाए माल बुखते आ तो टाड़ा तो साहब बुत आसरो न कंदो साहब ओ खुथल बकरी ओ मिसणी ये मिसणन वांगुर ॾिसे जाती मिशन न थी हले तो हेरो अचो हे जनानो कम कर कण मुठियो दे कण तो गा त मां मर्दानो कम शुरू किया ओ ही हलाए वो दे या बात ओ दम मत चलता चाहते हो गाँव खत्म थियो या दम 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 ते याद जियो मां दम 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 मत कल अंदर दम बसा बा कावड़ा ऐसिन खा मखा माथी वठी जा साणे अमा तू छो वठी दिए से मां मरी विया मां तो वठी जा कन्न को वठी जे बकरी के वठी अचबो आ छड मुंहिंजो हथ वंडे सफा को पारो चढ़ल दस मां चवई थी छड सोना साईं ही गुलाम हैदर जो हथ था जेड़ा भी प्यार लाइ वधंदो आहे न उन जे हथ सां गुलाम हैदर जो हथ मरण घड़ीअ ताईं खुदारा ये मरण जी गाल न कर पोइ ईअं कावड़ जी मौत खां अवल मूंखे मारींदी छो आहे पोइ तूं मूंखे ईअं तंग छो थो करी सभिनी साम्हूं सोना साईं छो त तूं कावड़ में सुहिणी ऐं मन मोहिणी लॻंदी आहे सभिनी जे साम्हूं छो तो घबराए सुना मूंखां शर्माए सुना पंहिंजो परणाए मूंखे सभिनी जे साम्हूं दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 शक के जाए प्यार जी पक के जाए गाले तू हिक के जाए मूसा तू प्यारा दुनिया भुलाए दे सगी हलाए दे दोस्ती निभाए दे मूसा तुरा दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा जानी चुप चुप चुप
साम्हूं छो तो घबराए सुणा मूंखां शर्माए सुणा पंहिंजो बणाए मूंखे सभिनी जे साम्हूं दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप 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 दुनिया वारा पाणे थी वेंदा जानी चुप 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 दुश्मन सारा पाणे थी वेंदा प्यारा चुप चुप चुप। हाँ तो इंस्पेक्टर शौकत कम तो सब ठीक पियो हले न का तकलीफ़ तो कान आई न। तोबा तोबा बाबा से तव्हांजे हूंदे का मूंखे तकलीफ़ थिए छो त गुनाहगार खे तकलीफ़ खां सवा तूं मूं वटि ईंदो त कोन आहीं। बसि बाबा साईं तव्हांजी यादगिरी खे ताज़ो करणु आयो तव्हां रे ॻोठ वारे थाणे ते गुलाम भी मौजूद है। मूंखे ख़बर हुई का त ॻाल्हि आहे। अस्सलाम वालेकुम बाबा साईं। वालेकुम सलाम। मुंशी तोखे मूं घणा चकर चयो आहे त इंस्पेक्टर साहब खे हिते अचण जी तकलीफ़ न ॾींदो कर। बाबा साईं हिकु डुबरी ॿियो मच्छर खणा इहो गुलाम सेन वारो छोरो न आहे हैदर। पोइ बाबा मां ईअं तुंहिंजो नालो पियो वठां पोइ मच्छर जी वियो पोइ वॾी मुंहिंजी बेइज़ती कई मां जो ठीकु आहे मां रेस खे ॿुधाईंदोसांइ रेस मुंहिंजो घटि न अथई चई हा वञी पंहिंजे रेस खे चओ रेस मूंखे छा कंदो साईं घटि वधि ॻाल्हाए पियो मूंखे मां सां ॾुख पियो थिए। बाबा साईं इहो त मां मसां अची वियो जंहिं छॾायुसि न त मां हेड़ो विढ़ांसां जीअं मेल में कुकड़ विढ़ंदा आहिनि। मुंशी अहिड़नि उथल पखियुनि जा पर कटण लाइ जॾहिं खादिम मौजूदु आहे तो रुगो मोबाइल ते हिकिड़ी घंटी बि न त मां हुनखे ॾेखारियां त रेस हैबर ख़ान जी हैसियत छा आहे। न शौकत न इन लाइ मां तोखे तकलीफ़ कोन ॾींदुसि। अहिड़नि कीड़नि मकोड़नि लाइ हैबत ख़ान जी चपटी काफ़ी आहे सम्झ त हिकिड़ो मरोटो पर मां उन इंतज़ार में हूंदो आहियां त अहिड़ियुनि कीलियुनि जा पर अञा वॾा थियनि जीअं सॼो ॻोठ उन्हनि खे हीरो सम्झणु लॻे ऐं पोइ उन हीरे खे कोयलो बनाइण में हैबत ख़ान देर नाहे कंदो। तौबा तौबा समझियुसि रेस जॾहिं अवाम जो लीडर मरंदो आहे न वेचारी अवाम खे उन लीडर जे कातिल जी हैसियत मालूम थी ऐं तव्हां त हूअं बि हिन ॻोठ जा भाई बाप आहियो। समझी जल्दी थो वञी इन्हीअ करे त तूं असांजे नज़रे करम में आहीं। मुंशी जेको शौकत जो हिसो थिए थो उहो वञी पहुचायोसि ऐं बोनस बि पहुचायोसि। खुदा जी बादशाही जो कट देवे हल भला इते ही वे ये बिस्मिल्लाह खा तो मां तेरा पानी भरे ता मुझे पुट खाली कावड़ करण सां इन हैदर जो कुछ कोन थींदो। चओ त बाबा के चई इंस्पेक्टर शौकत का हणायूं तो फटका न अरशद न मां पंहिंजी बेइज्जती जो पाण प्लान कंदुसि पाण। हाँ अरशद मंजूर सही तो चवे असांजी वॾी बेइज्जती थी आहे पंहिंजो प्लान पाण गॾिजी वठंदासीं। जेका संगत जी सलाह वो भी न हैदर जो दिमाग घणो ख़राब थी वियो आहे
उन्हीअ जी गैरत जी त हाणे ख़बर पवंदी मंज़ूर जॾहिं उन जी पंहिंजी सॼी भेण में हथ पवंदा हा अरशद जे तूं चाहींदे ईअं ई थींदो छोकरा ये अरदायूं छॾ खामखा पराए फॾनि में न पओ अम्मा तुझो मतलब त इहो थियो न त मां ज़ुल्म खे ॾिसी ॿियनि ॻोठाणनि वांगुरु अखियूं बंदि करे वेही रहां न अम्मा न मां निर्जो न आहियां निर्जो थी अखियूं बंदि करे वेही रहां अम्मा अदा सही थो चवई हाँ मां अॻे दौर वारियूं ॻाल्हियूं वयूं हाणे ज़ोर थी डंडे जो कीअं अदा छोरी तू बस करे वे तो साम्हूं ॻाल्हायो वॾी आई आहे भाउ जो पासो वठण लाइ अम्मा मुंहिंजी बिठड़ी अम्मा ॾिस जेकर उन छोकिरी जाइ ते अलाह न करे मुंहिंजी भेण हुजे त पोइ ॾिस तूं असां ॿिन्ही जे विच में न ॻाल्हाईंदी कर छो अदा मां न ॻाल्हायां रुगो मां तुंहिंजी आहे मुंहिंजी त अमड़ ॿिया ऐं साहेड़ी बि कर चमचागिरी देग जा कफगीर ॾिसो अम्मा केॾी चमचागिरी थी करे तू तो सदाई मूंसां विढ़ंदो आहीं ॾिसे थी अम्मा तव्हां त भई मुंहिंजे अखियुनि जा नूर आहियो नूर छो अमड़ ही पुट विसरी जा मुझे दिल जो टुकड़ो ही बच्चा तू तो मुझे दिल जो टुकड़ो ही बच्चा के धार हूंदा सभई मुझे दिल जा टुकड़ा आयो मुझे सभई मिठड़ा बच्चा पता सब ने गाई तो मुझे रानी थी है रानी हाँ रानी थी आबादी तो रानी थी खुथल बकरी भला खुथल फूसड़ी खुथल कबरी न ॻाल्हाईंदसि तो सां त हाणे गंजी कुकड़ हुकुम कयो बाबा साईं तव्हां लाइ त टाइम ई टाइम आहे पुट हाणे कुझु मिल्कियत ते ध्यानु ॾे मूंखां पोइ त तोखे ई संभालणो आहे बाबा साईं अल्लाह साईं तव्हांखे हयाती इन झंझट कम खे परे रखो त सही आहे बाबा साईं इहो त कमु वॾनि जो आहे अते जाबर ऐं सिकंदर खे छो नथा घुरायो शहर उन्हनि त अलाए छा ॾिठो आहे शहर में जो महीने मासे बि चक्कर कोन था लॻाइनि बाबा साईं अदावरनि जो ॾोह ई न आहे शहर जी रंगीनूं आहिनि जेके वञनि तो केर थी वञे हा पुट जवानी आहे ई अहिड़ी बाबा साईं 30,000 बाबा अब्बा जी चवाय मां अब्बा जुमे जे घर मां कोन वई हां अञा ताईं तूं कोन वई मां त तॾहिं ॾो थी आयो आहियां तू त थी आए पर मां तो कोन वई हां न वञ वारो कर जल्दी वञ हाँ चङो हाणे पोइ त घर जो ख्याल कजे मां जल्दी थी अचां हाज़िर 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 अबा ॾिसो अञा ताईं पाड़े में वही कोन्हे कज़ियो थियो आहे अहिड़ी अम्मा अलाह ख़ुशि रखंदुई मां जेसिताईं निमाज़ पढ़ी वठां मिठड़ी अम्मा छो असांजो रस्तो रखियो अथव
जोई भा तू इते भी सिर्फ तमाशो ॾिस त मां हिननि कमीननि जो कहिड़ो अशर थो कयां अहिड़ो अशर थो कयां जो ज़िंदगी भर हिन जा वॾा बि यादि कंदा ऐं ॾिसंदड़ बि यादि कंदा गुलाम हैदर तो छा समझो हाँ मुझे यारन जी बेइज्जती करे तो इं घुमंदे न और तू अहिड़ो असर कंदासी जो सॼो ॻोठ यादि कंदो भी मुंहिंजी भेण Sindhi, Sher, Sindhi.
Ziddi Sher. चाचा नेता किथे पे गुजारी अरे खामोश हो अनिता वो गोठे जो हाल हवाल दे का बुद्धि सुनी चाचा बुधा कने पुछी छो तो खैरी त कोन्हे न इहो ई त तव्हां खे ॿुधाइण आहियां त तव्हां जे सोट गुलाम हैदर वॾेरे जे पुट खे मारे विधो। छा? शुक्र कन मां शुक्र कन ऐं मिठाइयूं विराइने ख़ैरात कन जो हैबत खान ऐं उनजा ॿई कमीना पुट हुते मौजूद कोन हा न त उन्हनि जो उहो अशर कयां जेको उनजे कमीने पुट जो अशर कयो आहे। शुक्र कर तू क्या थी बदा तू केला जो वास्ता है तू ही तावन मन पे सोटा ने वन मन जगह तो वन ना मान न वेंदुसि मां छो पंहिंजो घर छॾे वञा। ही छा कई अदा हैदर ही छा कई? ओ बशीर इनके तू ही समझा तई ताने वने तो तू इनके मारे चलना जालिम। हाँ गुलाम हैदर तू वंज मां आया नहीं ते तू वंज न हर केस न तव्हां खे मुसीबत में छॾे मां हलियो वञा। भाणियो सम्झो अथई मूंखे दुनिया वारा मूंखे छा चवंदा बेगैरत चवंदा लानतू ॾींदा मूंखे। माउ खे छॾियां भेण खे छॾियां तोखे छॾियां न वेंदुसि मुंहिंजो घर मां हिते ई हूंदुसि। अरे बा हे पोती मेड़ दई चई त पेरा ते भी जाए ही छा थी कई? अम्मा जिन मारन जा जवान पुट जेरा हुजन उन्हनि मारन जा मथा उघाड़ा न आहिनि हूंदा। ही पोती लाइ मुझे पेरनि ते पई रखे पोती का मामूली ॻाल्हि न आहे। सा बि माउ जी पोती पंहिंजे पुट जे पेरनि ते मां तुझे हिन पोतीअ जो मान रखंदुसि हिन लॼ जो मान रखंदुसि। मां तुझो नाफ़रमान न थींदुसि। मां वेंदुसि वञा थो पंहिंजे सोटनि ॾे वञा थो पंहिंजे सोटनि ॾे। हाणे तूं थी ख़ुशि? ख्याल रखिए बा पंहिंजो ख्याल जरूर रखिजे।
बाबा साईं घणी देर थी वई आहे माण्हू चारा इंतज़ार में वञो अरशद खे दफ़न करे हैदर जो सिर वटे खणी अचो वञो वञो बाबा पुफियारनि सां मिली आए हाँ दी वो बेचारा ॾाढा परेशान आया बाबा कसूर त इन नंढे रेस जो आहे पोइ इहो सभु बाबा ज़माने जी नज़र में गुनाहगार तो सिर्फ गुरबत ही हूंदी आहे अमीरनि जे अयाशनि खे फैशन ऐं ग़रीबनि जी गैरत खे लुट जो माल समझो थो वञे हा बाबा तूं सही थो चवीं हितां जो कानून अमीरनि जे हथ जो रांदीको आहे बाबा हाणे छा थींदो बाबा इहा ख़बर त रेस नंढे जे टीजे खां पोइ पवंदी बस थी तूं दुआ कर इहो अचण वारो तूफ़ान वॾो नुक़सान न करे